जब पहली फिल्म झन भूलो माफ ला सतीश जैन जी के निर्देशन में बनिस हे, वो जब सिल्वर जुबली होइस तो वो मोर लाइफ के मतलब एक बहुत बड़े सपना हो गया कि मैं एक हिट फिल्म के हिस्सा हूँ। आप मन अमलेश नागेश भैया के बारे में का कहना चाहते हो? यहाँ टाकीज के लिए सब मारो मारो करत हे, ये पिक्चर नहीं लगाना है, ये ला लगाना है, बोलथे सब। हाँ। अपन पिक्चर के प्रमोशन, टीना टप्पर के प्रमोशन में आप बोले रहे तो बहुत हंसे मैं कि अरे वो पिक्चर में लगा दे रहे, जब देखे आओ तो ऐसी तैसी ऐसे करके। बहरा काका। मोर बहनी मन मोला भी अपन सलवार कुर्ता पहना दे, लिपस्टिक लगा दे, कान मन पहना दे और खूब मजा ले। और हमन भी खूब खेलन। तो प्राइवेट नौकरी करने लग गए, 300 रुपया महीना के नौकरी करत रहे हो। और कैरेक्टर तो बहुत सारा होथे सर जी, लेकिन कभी आप मन ह महिला के रूप में करे हो कि नहीं करे हो? तो छइया भुइया के भी प्रस्ताव मोर करा आए रहिसे, पर एन केन प्रकरण वो फिल्म के हिस्सा में नहीं बन पाए। काबर दाऊ धनराज नाम है मोर, मोर बुरा वक्त भी ना मोर से पूछ के आथे। ये एक नंबर करे। जो भी बचपन के कोई बच्चा उच्चा के रोल रहे तो मोला मार के भेज दे, जा दे, जाके वहां पे जाके एक ठो डायलॉग बोल, मैं भी जाऊं, जाके अपन डायलॉग बोल दूं और आ जाऊं। हे अनिता जी, बहुत सारा क्वेश्चन एक साथ कर डाले। अब पहली बच्चा ले करत रहे, फिर ओकर बाद हीरो के पद करे हस, फिर पापा के करे हस, फिर ओकर बाद कभी दादा के करे कि नहीं करे? दादा भी कर डारे मैं। भोजपुरी में कुछ शब्द बोलना। तो भोजपुरी में तू का सोचत तारी, तारा के हम भूल जाई? अरे ना रे, तू हमार लड़की है रे, तोहरा के हम कैसे भुला सकनी है? तू तो हमार जान प्राण है, बुझलू? ओकर संन्यास की घोषणा से सबला दुख पहुंचे है। वो सच्चा कलाकार नहीं है, वो ओला स्वस्थ प्रतिस्पर्धा करना चाहिए और एक कलाकार के सम्मान करना चाहिए। अगर आप खुद एक कलाकार के सम्मान नहीं करू तो आप अगर खुद कलाकार हो तो आपके सम्मान कौन करी? अमलेश अगर छॉलीवुड ला छोड़ दी तो छॉलीवुड, अमलेश भाई अपन इंटरव्यू में बोल दे कि मोला कोई प्रेशर मत बनाओ, कोई मोला डिस्टर्ब मत करू। हाँ। तो मैं भी मतलब वापस